والمستغفرين لا سيما بسحر. والصلاة والسلام على سيدنا محمد الذي بإشارته انشق القمر وكان نبيا وآدم بين الماء والطين والبشر وعلى آله وأصحابه خصوصا على أبي بكر وعمر وعثمان وحيدر إن المتقين في جنات ونهر في مقعد صدق عند مليك مقتدر. قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: إن الدين عند الله الإسلام. اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم تسليما. دلی محبت صادر شریف اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم تسليما. वाजिब एहतराम माजिद मुसलमान भाई और अजीज दोस्तों, दुनिया में अल्लाह रब्बुल इज़्ज़त बरसता खल्क़ आहिनि। हिकिड़ो रस्तो आहे अकुल वारो, ॿियो रस्तो आहे ख़बर वारो। ख़बर जो मतिलब आहे अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी ॻाल्हि, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो हुकुम। तव्हां असां दुनिया में खोड़ सारा मिसाल ॾिठा आहिनि। इंसान जे अक़ल में ॻाल्हि हिकु सम्झ में ईंदी आहे, पर अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो हुकुम इंसान जे अक़ल खां बालातर हूंदो आहे। हुन जा चंद मिसाल तव्हां जे वारो पेश कंदुसि। जनरल